अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वबिही नस्तईन वहुव खैरुन नासिरिन व मुईन वस्सलातु वस्सलामु अला मुहम्मदिन व आलिहि तय्यबीन ताहिरीन अल-मासूमीन। मुहतरम सामीन अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। ज़ टोलो नावाल द खपल इमो दलते कोम मीडिया बरदरान दी अगोय ज़ शुक्रिया द कौम से दलते रगली दी और दे दख कौम आवाज़ अगा दे पाकिस्तान चूरा अवाम दे अगोय ता और सरा हुकाम बलाता इमो आवाज़ रसई तोस्त पाता दे पर चिनार वद से ज़मका दे चूरा खुली दे खो अंदुरे दग ज़मके दखमाना ज़ियाद थे वक्तन फ़वक्तन इदग खौर दखमान वो दे पाकिस्तान दखमान अगा मुख्तलिफ हरबे इस्तेमलई दग इलाके के हरमिशा द पारा जशेवी खून रिज़ेवी हरमिशा द पारा फसाद भी ज़ कड़िर इख्तिसार सरा इशारा वकुम 1996 कुम जांगो अगा हम अंदिशोन सरा गुस्तखे वशवा द हज़रत अबू तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम शान के चूँकि गुख्तलु इदा चो गुस्तखे वगा समा का दग इलाके के जांग भी खून खराबावी अलबत्ता अगर टाइम क्या मु डेर ज़्यादा कोशिश वको खो चो गुस्तखी कवाला चो जांग गुख्तलु अगोय दग इलाके बांधे जांग चशे को मुसलात कड़ो अलबत्ता नतीजा अर्चो तपाता दे से अगर जांग नतीजा संगे वा जे नतीजा जिक्र न गाँव वेले नतीजा डेरा बाद तमाम शिवा चो जांग शुरू गड़े वो अंदिशोन सरा बिया 2007 की कुम गवशो बिया हम अंदग खौर बांधे द इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम शान की गुस्तखी वशवा अगन दग इलाके के इमू खाल को डेर ज़्यादा कोशिश वको अथवा अगर टाइम की जो कुम टाइम की दा गुस्तखी की दा अगर बाद अहले सुन्नत कुम मुकर्रर वो से मुई मुंबरगा के तकरीर कवलो दे अहले सुन्नत मुकर्रर दौरान के तकरीर से कवलो चो दग इलाके के जांग वख्तलो अगोय दोबारा अखपलो मजमूम अकीद गसरा इरादों के दस कामयाब शूज दग इलाके ने जांग मुसलात कड़ो जांग मुसलते कि अगर कामयाब शी अगदावर के खो नतीजा भी अगोय लॉस के नवा सी जांग ब नतीजा संगी हुई अगर जांग नतीजा मौखलदार से दग इलाके द पारा डेरा बाद तमाम अशवा न वोस हम दमग कुम यो तसलसल दे दमगो गुस्तखो दमगो कुम दे अहले बैत इस्मत व तहरात शान की कुमी गुस्तखे की यो तसलसल रवान दे ज टोलन अवाल हुकाम बला तो दो टोक दा गवकुम पैगाम वेरकुम दग इज्तिमाना 1996 और 2007 कुमी गुस्तखे बांधे दग इलाके ने जंग मुसलात शो मौख्याल दा मागा खालक दी बिया गौड़ी दग खौर बांधे जशेशी दोबारा अगा हालात पैदा की खजो टोलना अवाल दा खबर कहूँ सदस्य हालात पैदा कवले ना टोलना अव्वलीन नुकसान कुम दे अगा दे उम्मत मुस्लिमा इत्तेहाद तरसीगी दो उम्मत मुस्लिमा इत्तेहाद सर खरपीगी फ़ायदा चौ तरसीगी फ़ायदा इसराइल तरसीगी फ़ायदा अमरीकी तरसीगी फ़ायदा कुमत अगाई इंडिया तरसीगी अगो तकतुन तरसीगी तो कुम तकतुना दे पाकिस्तान आ देख नदी दे इस्लाम आ देख नदी अवलन खो उम्मत मुस्लिमा इत्तेहाद सर खरपीगी सानियन दे पाकिस्तान सर तबाह की लकसंग तबाह दा तकरीबन दाखिरी 2 दहायु के द पाकिस्तान तबाह वशवा और ब्या दे पख्तून बेल्ट तबाह वशवा न दक में सलसिली दी गुस्तखे कसा मुते जवाब बेरकवल का जदावायम तो मुतारब न चो गुस्तखे वगी ना द इस किस्म सरा इजाज़त निश्ता तो चोक दे चो मुकद्दसात तो शान के आगाज से वगी गुस्तखे वगी दो इस किस्म से मु मकतब चोता इजाज़त न वेर की खुका फार्ज वका दिना हट कर मु योनिम दस इकदाम को सफार्ज वका मुगरीवान तलोस शो नो दोयामु मुनासिब न बलु मु यही सना पकोरदारे से दगा जोए की कुम हुक्मरान दी अगा दस कसान होता अगा संगीन तरीन सजावानी वीर की दोबारा दग इलाके के मजाल पैदा होने शी अगा नूर तकतुना रोशी दग इलाके के जांग जोड़ की ओ दग इलाके अमन कुम दे अगा दोबारा खराब की इमुक कुम मसाइल हल तरफ तरवान दी द अगोय मान जमुद पारा चशेशी रकवाट पैदा होशी न द कुमा गुस्तखे सदा बलवरीजे कसानो मुकबल की कड़ी दे मौखलदार से अगोय खपल कसफात खपल अकुम रजालात मगाए ख्याल दे नूरा आगा जवात मुकद्दसा दी यगोय शान के आर चुक
ګستاخی کوي دا د دغه انسان څه شی د کثافاتو د خپل نجاسات اظهار د کوي زه د څومره نجس انسان و څومره هغه کثیف و ذلیل انسان و چې هغه کوم ګستاخی کړي دي. خو به هر کیف زه حکام بلا ته دغه پلیټفارم نه دا یو قسم ته هوشدار ورکوم یعنی خبردار کوم چې کسه مخکې نتیجې ډېرې خطرناکې وي که بیا هم انده خلک دغې خاورې کې خپلو مضمومو څه ورته یی کومه بندوباس دی چې جنګ مسلط شي دوباره که دغې علاقې کې اندغو خلک مو سره جنګ شروع کولی کې دا خلک کامیاب شو کسه بیا نتیجه یې چا لاس کې نه دی نتیجه بیا حد نه زیاته خطرناکه وي نو وخت نه مخکې پکار دا دی چې حکام لکه څنګه ګرفتاری دي یا څه دي هغوی ته پکار سزا میلاو شي. دین علاوه زه د کورمې کوم اوسیدونکي دي دوی ته زه دا وایم که ته خامخا داسې ما کوه چې ته یې زه نه په څه طریقې وي زه بیلنس برابر وساتم. د کورمې کوم اهل سنت مشران دي بیلنس برابر ساتلې کوشش به سره نه کوو څه وایي چې یاره خو پلانکي کړي د ګستاخۍ تا زاړې ویډیوانې راواخیستې مثلا هغه د اپلوډ کې ما زاړو ویډیوانو سره د دوباره څه شی وکړو ته یې څه نه خو مثلا که ایمو والا ګستاخۍ کړي دي دویا کړي دي که څه ګستاخۍ ښه شی نه دی زه تا ته داسې وایم که څوک ګستاخۍ کوي پکار دا دی چې مل کر هغه ته ودرېږو هغه حکومت نه مطالبه وکړو چې سزا ورکړه و الا کورې ما ورته ورسره ړنګېږي. مخکې څنګه نتیجه وه زه به دا وایم چې راتلونې نتیجه به دینه زیاته څه شوي بیا بدتره وي خو هغه وخت خدای ما راوله مونږ نه غواړو دغې علاقې کې جنګ وي خو که بیا څوک رنې مسلط کول غواړي پکار دا دی چې هغه ته مو مل کر ودرېږو هم کورمې کې شیا سني ورسره ټولو نه غوټه ذمهداري د حکمرانو جوړېږي پکار د حکمران د داسې خبرو لیاره ونیسي هغه سنګینې سزاوانې ورته ویر کړي. خو که بیا فرض وکړه که مخکې وختو مطابق چې هغوی مو سره جنګ شروع کولی کې هغوی کامیاب شي او که بیا رسه کامیاب شو ما خیال دا دی چې نتیجه به بیا ډېره څه شوي بدترینه نتیجه به وي. او زه به دا هم عرض وکړم چې کسه دغې خاورې دفاع دپاره دغې خاورې مسایلو حل کولو دپاره به مل کر قدم بخلو چاته به اجازات نه ورکوو چې هغه د دغې خاورې امن مو سره څه شی کي خرابې کي. او زه دا د ذمهدار ټول ناست دي عنایت لاله هغوی مو مشران او ټول تنظیمونه دلته ناست دي ته یو قدم تره مخکې شه امن ته زه لاس قدمه در مخکې کېږم خو کمزوری مو نه دی چې زه وایم چې یاره زه کمزوری یم نه دا مو یوه شرعي وظیفه دی چې ته یو قدم امن ته رمخکې کېږي زه لاس قدمه در مخکې کېږم. خو که نه بیا فرض وکړه خدای مه وکړه دغې علاقې نه څوک جنګ مسلط کي څنګه امن ته مخکې کېږم همداسې بیا خپل دفاع دپاره هغه نه زیات مضبوط ودرېږم چې هغه بیا ورته سوچ نه وي کړی چې څوک جنګ شروع کوي هغه مو بیا خپله یوه شرعي وظیفه دی څنګه امن ته مخکې کېږم غواړم چې امن راشي یو قدم څوک رسي لاس ور مخکې کېږم خو که بیا څوک ورباندې جنګ مسلط کوي څوک بیا هغه کې بیا دفاع دپاره دومره مضبوط ودرېږم چې بیا سره چا یې سوچه نه وي کړی نو انشاءالله امید دی چې هم حکام بله هم دغه ځای کې کومه انتظامیه دی و هم د مو کورمې څوره بشندگان یو قومونه یو شیعه سنیان مل کر به د دغو خبرو لیاره نسو چې مزید دغې علاقې کې خون خرابه ونه شي څوره مسایل دي هغه افهام و تفهیم سره څه شي حل شي. زه اخر کې بیا تاسو میډیا دوستانو شکریه ادا کوم چې تاسو ذریعې سره ایمو پیغام ایمو عوام ته رسیږي. والسلام علیکم ورحمة